कहाँ में जनमेले रामा ता कहाँ में कान्हा जनमे हो। ए ललना कहाँ में जाना मेले गणपत तीनों घरे बधैया बाजे हो। ए ललना कहाँ में जाना मेले गणपत तीनों घरे बधैया बाजे हो। अयोध्या में जनमेले रामा ता मथुरा में कान्हा जनमे हो। ए ललना पर्वत पर जाना मेले गणपत तीनों घरे बधैया बाजे हो। ए ललना पर्वत पर जाना मेले गणपत तीनों घरे बधैया बाजे हो। के हो लुटावे लायना धाना के हो गैयानु हो। ए ललना के हो बजावे लाडा मरुआ तीनों घरे बधैया बाजे हो। ए ललना के हो बजावे लाडा मरुआ तीनों घरे बधैया बाजे हो। दशरथ लुटावे ले आना धाना नंद बाबा गैयानु हो। ए ललना भोले बजावे ले हो डमरुआ तीनों घरे बधैया बाजे हो। ए ललना भोले बजावे ले डमरुआ तीनों घरे बधैया